फाटल्या खासा रिपोर्टात आम्ही प्रमोद सावंताच्या मंत्रिमंडळात स्वतः मुख्यमंत्री आणि सुभाष फळदेसाय हे दोनूच कशे मूळ भाजपा मंत्री उरल्यात ते दाखयल्ले। आता पळयात प्रमोद सावंताचे मंत्रिमंडळातले अर्धे मंत्री दिगंबर कामत 2007 ते 2012 मेरेन मुख्यमंत्री आशिल्ले तेन्ना ते मंत्री आशिल्ले। हे 6 मंत्री कोण ते पळयात। विश्वजीत राणे, रवी नाईक, बाबूश मनशरात, निळकंठ हळर्णकार, सुदीन ढवळीकर, अलेक्स शिकेर। उरिल्ले 6 मंत्र्यांतले 2 जाण प्रमोद सावंत आणि सुभाष फळदेसाय हे मूळ भाजपाचे। उरिल्ले 4 मंत्री मूळ भाजपानी ते आदले काँग्रेस मंत्री तसेच भाजप सरकाराक अपक्ष म्हणून तेको दिल्ले ते 4 जाण असे। माविन गुदीन, सुभाष शिरोडकर, रोहन खंवटे, गोविंद गावडे। दिगंबर कामतीच्या सरकारात माविन उपसभापती म्हणून कॅबिनेट पोस्टार आशिल्लो तसेच त्या वेळार सुभाष शिरोडकर महत्वाच्या पदार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष आशिल्लो। मंत्रिमंडळात मंत्र्यांची सिनियरिटी तितलीच महत्वाची असता। आता प्रमोद सावंताच्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांची सिनियरिटी पळयात। पहिल्या नंबरार मुख्यमंत्री प्रमोद सावंत, दुसऱ्या नंबरार विश्वजीत राणे, तिसऱ्या नंबरार माविन गुदीन, चौथ्या नंबरार रवी नाईक, 5व्या नंबरार अलेक्स शिकेर, 6व्या नंबरार सुभाष शिरोडकर, 7व्या नंबरार रोहन खंवटे, 8व्या नंबरार गोविंद गावडे, 9व्या नंबरार बाबूश मनशरात, 10व्या नंबरार सुदीन ढवळीकर, 11 नंबरार निळकंठ हळर्णकार, 12 नंबरार सुभाष फळदेसाय। मंत्रिमंडळात मूळ भाजपाचे असे दोगूच असतात। पहिल्या नंबरार मुख्यमंत्री प्रमोद सावंत, उपरांत सरळ 12व्या नंबरार सुभाष फळदेसाय, मदीं सगळे ओल्ड वाईन इन न्यू बॉटल असे। मात ह्या सगळ्या बोवाळात ह्या सगळ्यांचो मुख्यमंत्री आशिल्लो दिगंबर कामत भाजपात परत वचून पासून अजून मेरेन मंत्रिमंडळांतल्यान भायर उरला। प्रुडंटा खातीर लौकीक शिलकार।